आत्महत्या करलेरो छ। कोई मनक्या मन रूप आगो कोनी केन आत्महत्या करलेरो छ। तो शास्त्र काई केरी छ आत्महत्यार बारे माई, म थोडे बहुत शब्दे माई वर्णन करेर कोशिश करू छु। असल आपण आत्महत्या किदे तो काई होच कच पण वर्णन करू छु। कैक लोक अतरा आचे आत्मान हत्या कररे छ। भगवान जना भी एक मनक्यान जन्म दच, वो समय पर ओर एक डॉक्युमेंट बनावच। डॉक्युमेंट याने फलाणा मनक्या 60 साल बचेवाळो छ केताणी। तो मानव जन्म लेलच, जिंदगी माई बचच ऊ, बचेर बाद काई को एक तकलीफ आ जावच, केनी काई को तो पिसार वेला आ जाव, कती काई को तो लकणी my fail वे जारे, कती केनी बाकी ज्यादा वे जारी, केनी काई को एक मुश्किल आ जारी, तो वो काई करच कतो भगवान आपणेन कतरा साल दिनो? 60 साल। तो ई माटी काई करच, 30 साले माई कोनी काई ओर आत्मान हत्या करलस। बचे कतरा साल? 30 साल बाकी छ। डॉक्युमेंट भगवान काई लखन दिनो, तोन 60 साल बच बेटा, भरपूर 60 साल बचना, तोन कोई मुश्किल छेनी, तोन बराबर 60 साल बचाऊं कच। पण ई मानव काई करच, दुनिया माई केनी तकलीफ छेनी ओतरा तकलीफ मन आयगो। अब मरणोज एक येर हाल छ करन कच। तो कोई कोनी काई युवा रजना आत्मान हत्या करलच, कोई कोनी काई वाया वेर बाद आत्मान हत्या करलच। युवा जो भी वियो आत्महत्या करलिदे कतो एक वणा सोचो, ओर याडी बापेर हाल काई होच, ओर कुटुंबेर हालत काई होच कच कोण सोचेर जरत छ। ओर साथ साथ वाया होच कोण कोनी काई ओर पत्नी रच, नानक्या नानक्या छपच्या पर रच। अगर वो आत्महत्या करलिदो तो वो समय माई ओर घर संसार रोडे पर पड़ जावच कच कोण ध्यान देणु चाहे। तो भगवान आपणेन 60 साल बचो करन मेलो, तो मानव काई किदो, 30 साले माई आत्मान हत्या करलिदो। तो येती आंगच आपण के मानवेर रूप कतरा प्रकारे निर्मित छ? तीन प्रकार, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, आत्मा। ई मरजार बाद येर आशा पूर हुई कोनी केन ई सुसाइड करलिदो। आशा बचन छेनी येर, अन आत्मा कच कोण बचनच रच। तो ये टाइमेन काई वेगो, आत्मान सूक्ष्म शरीर बचन छ, स्थूल शरीर जो छ, वो पड जावच। वो स्थूल शरीरेन आपण काई कराचा? बाळ नाकाचा या गाड नाकाचा। गाड नाके तो स्थूल शरीर अब छेनी। भगवान येन 60 साल दिनो तो, ई 30 साले माई मरगो, येर इच्छा बाकी छ। तो अब ई यम धर्मराजा कन जावच। यम धर्मराजा, म जमीनेती येत ऊपर आयगो छु, मन एक आचो मानव रूप द केन कच। यम धर्मराजार कन येर कोनी काई रिपोर्ट काई आयेनी। कसेन कतो येर रिपोर्ट 60 सालेर छ। देखते कम से कम रिपोर्टे माई 30 साल बाकी छ। तो यम धर्मराजा कच, बेटा, तोन म 60 साल दिनो तो, तू 30 साले माई तार आत्मान हत्या करनाको, तो तोन कोनी काई आजी 30 साल जमीने परच रेणू पड़च। जमीने परच रेणू पड़च केते। तो अब येन मानव कच कोण आशाजीवी छ। तो ओर दोस्त वो कोई दारू पीऊ करच, येन दारूर लालच छ। तो वोन दारू देखतानी केलं ताकेन भिड जावच येर जीव। येन बिर्याणी कतो खूप पसंद छ, बिर्याणी खावच लोक, तो बिर्याणी काण भी येर जीव तडपू करच। हानू ई 30 साल जमीने पर तडपच। 30 साल तडपेर बाद, 30 साल पूर्ती वेर बाद 60 साल भरती वच येर। वोते ताणू खाली तडपतोच रच ई। आब 60 साल भरती वेगे। आब आप यम धर्मराजा कन जावच। धर्मराजा, आब खुश छ आज ई। आज मार 60 साल भरती वेगे। आब तो आचो मानव जन्म मळेवाळो छ केताणी खुशीती जावच। जाते कम से कम यम धर्मराजा कन पूछच। यम धर्मराजा, आबेर वक्ती तो आचो मानव जीवन द मन, आबेर वक्ती खुशीती बचूचू ई जिंदगी केन कच। जाते कम से कम यमराज कच येना, बेटा, येती आंग तोन मानव जीवन दिनो, तू काई कीदो? 30 साले माई तार आत्मान हत्या करनाको। आबेर वक्ती तोन विचक्षणा छेनी जकोण जिंदगी दूचू, विचक्षणा छेनी जकोण स्थूल शरीर दूचू तोन। उदाहरणेन आपण येत अतरा मनक्या छा, आपणेन काई खाणा मेले केले येत, कुणसे तरीकाती खावाचा आपण? आपण बग सिस्टम किदे तो टेबुल एक करताणी खाणा घालेवाळ थोडा बहुत लोक रच, खायेवाळ अलग रच, एक हिसाबेती सेन पुरजून खावाचा। येच कोनी काई, ये टेंटेन पुरो क्लोज करनाका। टेंट क्लोज कर देताणी वोच खाणान येत लान मेला आपण। येत मेलन कोनी काई एक 100 कतरान लावा, खाणा खो केन का। वो कतरा खाणा कुण खावच? एकेन एक भूकते हुए, टांगेन काटते हुए, बलडाते हुए खावच। तो यम धर्मराजा कच, बेटा, तोन आचो विचक्षणार।